हलिमय् दक्वसिबय् तज्याःगु च्वापु 9 सगरमाथा गयेत वंपिं निम्ह विदेशी सीगु दु। स्विजरल्याण्डया आरोही अब्दुल वारैच व अमेरिकी आरोही पुवै ल्यू सगरमाथा गः वनेगु झ्वलय् बिहिबाः मदुगु खः। वय्कःपिं ट्राभल एजेन्सी सेभेन समिटपाखें सगरमाथा गः वनेगु निंतिं वंपिं खः। उपिं निम्हं सीगु पुष्टि सेभेन समिटं याःगु दु। समिटया कथं अब्दुल सगरमाथा च्वकाय् थ्यंकाः लिहां वयेगु झ्वलय् मदुगु खः। अब्दुलं साउथ समिटय् लिपांगु सासः नं ल्हाःगु खः। अथे हे पुवै क्याम्प 4स समस्या खनेदुगु खः। पुवै हिलारी स्टेप्स तक जक थ्यंके फुगु खः। अनं लिहां वयेगु झ्वलय् समस्या खनेदुगु व अक्सिजन लिसें वःपिं शेर्पातय्सं नं बचय् याये मफुगु सेभेन समिटं न्यंकूगु दु। थ्व हे दथुइ सगरमाथा आधार शिविरय् सेनाया छपुचलं मनूया क्वँय् नं लुइकूगु दु। सफा हिमाल अभियान 2021 अन्तर्गत फोहोर मुनेगुलिइ खटय् जूपिं सेना लिसेंया छपुचलं वंगु मंगलबार क्वँय् लुइकूगु खः। आः थुकिया दुवालेगु ज्या जुयाच्वंगु दु।